उन सबको आपके रब के सामने सफ ब सफ पेश कर दिया जाएगा। आखिरकार तुम हमारे पास आ ही गए, जैसे हमने तुमको पहली बार पैदा किया था। अलबत्ता तुमने ही ये समझ लिया था कि हम तुम्हारे लिए कोई वादा मुकर्रर नहीं करेंगे, और नामे आमाल को सामने रख दिया जाएगा तो आप गुनहगारों को देखेंगे कि उसमें जो कुछ लिखा हुआ है उससे वो कांप रहे होंगे और कह रहे होंगे कि हाय हमारी शामत, ये कैसी किताब है कि कोई छोटी बड़ी चीज इसने ऐसी नहीं छोड़ी जो इसमें लिखी ना हो, और वो अपना सब किया धरा उसमें मौजूद पाएंगे, और आपका रब किसी के साथ ना इंसाफी नहीं करेगा। और जब हमने फरिश्तों से कहा था कि आदम को सजदा करो, तो उन सब ने सजदा किया सिवाय इबलीस के, वो जिनों में से था। तो उसने अपने रब के हुक्म को नहीं माना। क्या फिर भी तुम मुझे छोड़कर उसको और उसकी औलाद को दोस्त बनाते हो, हालांकि वो सब तुम्हारे दुश्मन हैं। जालिमों के लिए कैसा बदतरीन बदल है। न हमने आसमानों और जमीन को पैदा करते हुए उन्हें हाजिर किया था, और न ही खुद उनको पैदा करते हुए, और हम बहकाने वालों को दस्तबाजू नहीं बनाते। और जिस दिन वो फरमाएगा कि तुम बुला लो मेरे उन शुरका को जिनको तुमने मेरे साथ शरीक किया था, तो वो आवाजें देंगे, बस वो उनको कोई जवाब नहीं दे सकेंगे, और हम उनके दरमियान हलाकत की एक खंदक हाइल कर देंगे। और मुजरिम लोग आग देखेंगे तो ये समझ लेंगे कि उनको इसी में गिरना है, और इससे वापसी का उनको कोई रास्ता नहीं मिलेगा। और हमने इस कुरान में लोगों के लिए हर तरह की मिसालें फेर फेर कर बयान कर दी हैं, और इंसान ही है कि सबसे ज्यादा झगड़ालू है, और लोगों के लिए कोई रुकावट है ही नहीं कि वो ईमान ले आएं और अपने रब से इस्तगफार करें, जबकि हिदायत उनके पास आ चुकी है, सिवाय इसके कि उनको इस बात का इंतजार हो कि पहलों का दस्तूर उन पर कभी नाफिज हो जाए या अजाब उनके सामने ही आ जाए। और रसूलों को तो हम खुशखबरी देने वाला और डराने वाला बनाकर भेजते हैं, और जिन्होंने इनकार किया वो बातिल को लेकर झगड़ा करते हैं, ताकि उसके जरिए से हक के कदम डगमगा दें, और मेरी निशानियों को और जिससे उनको डराया गया उसको उन्होंने मजाक बना रखा है। और उससे बढ़कर जालिम कौन होगा जिसको उसके रब की आयतों से नसीहत की जाए तो वो उससे पहलू तही करे और अपना किया धरा सब भूल जाए। हमने उसके समझने से उनके दिलों पर पर्दे डाल दिए हैं और उनके कानों में डांट दे रखी है, और अगर आप उनको राह रास्त की तरफ बुलाएं तब भी वो हरगिज सही रास्ते पर कभी नहीं आएंगे। और आपका रब बड़ी बख्शिश वाला, बड़ी रहमत वाला है। अगर वो उनके करतूतों पर उनकी पकड़ कर लेता तो फौरन ही उनको अजाब में मुब्तला कर देता, लेकिन उनके लिए एक तयशुदा वादा है, उससे बचकर वो हरगिज कहीं पनाह नहीं पा सकेंगे। और ये सब बस्तियां हैं कि जब उन्होंने जुल्म किया तो हमने उनको हलाक कर दिया, और हमने उनकी तबाही के लिए एक तयशुदा वक्त रखा था। और आप याद कीजिए जब मूसा अलैहिस्सलाम ने अपने खादिम से कहा कि मैं बराबर लगा ही रहूंगा यहाँ तक कि दो समंदरों के मिलने की जगह पर पहुंच जाऊं या मुद्दतों चलता ही रहूं। फिर जब वो दोनों दो समंदरों के संगम पर पहुंचे तो वो अपनी मछली भूल गए, बस उसने सुरंग बनाते हुए समंदर में एक रास्ता बना लिया। फिर जब वो दोनों आगे बढ़े तो उन्होंने अपने खादिम से कहा कि हमारा खाना तो लाओ, अपने इस सफर से तो हम थक गए हैं। वो बोले, आपको ख्याल है कि जब हम चट्टान के करीब ठहरे थे तो मैं मछली भूल गया, और शैतान ही है जिसने मुझे उसको भुला दिया, और उसने तो समंदर में अजीब तरह से एक रास्ता बना लिया। उन्होंने कहा, वही तो वो जगह है जिसकी हमें तलाश थी। फिर वो दोनों अपने निशानात पहचानते हुए वापस गए तो वहाँ उन्होंने हमारे खास बंदों में से एक बंदे को पाया
جس کو ہم نے اپنے پاس سے رحمت سے نوازا تھا اور اپنے پاس سے ایک خاص علم ہم نے سکھایا تھا۔ موسیٰ علیہ السلام نے ان سے کہا، کیا میں آپ کے ساتھ اس لیے رہ سکتا ہوں کہ جو علم آپ کو سکھایا گیا ہے آپ وہ مجھے بھی سکھا دیں؟ وہ بولے کہ آپ میرے ساتھ رہ کر بالکل صبر نہیں کر سکیں گے، اور آپ اس چیز پر صبر کیسے کر سکتے ہیں جو آپ کے علم میں ہی نہیں ہے؟ موسیٰ علیہ السلام نے کہا کہ اگر اللہ نے چاہا تو آگے آپ مجھے صبر کرنے والا ہی پائیں گے، اور میں آپ کی کسی معاملے میں نافرمانی نہیں کروں گا۔ انہوں نے کہا کہ اگر آپ میرے ساتھ چلتے ہیں تو جب تک میں خود ہی کسی بات کا ذکر نہ چھیڑوں آپ مجھ سے کسی چیز کے بارے میں نہیں پوچھیں گے۔ پھر وہ دونوں چلے، یہاں تک کہ جب ایک کشتی میں سوار ہوئے تو انہوں نے اس کشتی کے ایک تختے کو توڑ دیا۔ موسیٰ علیہ السلام بولے، آپ نے اس لیے توڑا ہے کہ کشتی والوں کو غرق کر دے؟ آپ نے تو بڑا غضب کر ڈالا۔ انہوں نے کہا، میں نے آپ سے نہیں کہا تھا کہ آپ میرے ساتھ رہ کر صبر نہیں کر سکیں گے؟ موسیٰ علیہ السلام نے کہا، میری بھول پر آپ پکڑ نہ کیجیے اور میرے معاملے میں مجھے تنگی میں نہ ڈالیے۔ پھر وہ دونوں چلے، یہاں تک کہ جب ایک لڑکے سے ملے تو انہوں نے اس کو مار ڈالا۔ موسیٰ علیہ السلام بول پڑے، آپ نے ایک بے گناہ جان کو بغیر کسی جان کے مار ڈالا، یقیناً آپ نے بڑی بیجا حرکت کی۔ انہوں نے کہا، کیا میں نے تم سے نہیں کہا تھا کہ تم ہرگز میرے ساتھ صبر نہیں کر سکتے؟ وہ بولے، اس کے بعد اگر میں نے آپ سے کچھ کہا تو آپ مجھے اپنے ساتھ نہ رکھیے گا، یقیناً میرے بارے میں آپ عذر کی حد کو پہنچ گئے ہیں۔ پھر دونوں چلے، یہاں تک کہ ایک بستی والوں کے پاس پہنچے تو دونوں نے وہاں والوں سے کھانے کو مانگا تو ان لوگوں نے ان کی مہمان نوازی کرنے سے انکار کر دیا۔ پھر ان کو اس بستی میں ایک دیوار ملی جو گرنے والی تھی تو انہوں نے اس کو ٹھیک کر دیا۔ موسیٰ علیہ السلام نے کہا کہ اگر آپ چاہتے تو اس پر کچھ اجرت طے کر لیتے۔ انہوں نے کہا کہ بس یہ میرے اور آپ کے درمیان علیحدگی کا وقت آ گیا ہے۔ اب میں ان چیزوں کی حقیقت آپ کو بتائے دیتا ہوں جن پر آپ صبر نہیں کر سکے۔ رہی کشتی تو وہ چند غریبوں کی تھی جو سمندر میں کام کرتے تھے، تو میں نے چاہا کہ اس کو عیبدار کر دوں، اور ان کے پیچھے ایک بادشاہ تھا جو زبردستی ہر کشتی کو لے لیا کرتا تھا۔ رہا وہ لڑکا تو اس کے ماں باپ نیک تھے، تو ہمیں ڈر ہوا کہ وہ ان دونوں کو سرکشی اور کفر کر کے تنگ نہ کر دے، تو ہم نے چاہا کہ ان کا رب ان کو ایسا بدل عطا فرمائے جو پاکیزگی میں اس سے بہتر ہو اور صلہ رحمی میں بھی اس سے بڑھ کر ہو۔ اور رہی وہ دیوار تو وہ شہر کے 2 یتیم بچوں کی تھی، اور اس کے نیچے ان کا خزانہ دبا ہوا تھا، اور ان کے والد ایک نیک انسان تھے۔ تو آپ کے رب نے یہ چاہا کہ وہ دونوں اپنی پختہ عمر کو پہنچ جائیں اور اپنا خزانہ نکال سکیں۔ یہ محض آپ کے رب کی مہربانی سے ہوا، اور میں نے اپنی رائے سے کچھ نہیں کیا۔ یہ ہے حقیقت ان باتوں کی جن پر آپ سے صبر نہیں ہو سکا۔ اور وہ آپ سے ذوالقرنین کے بارے میں پوچھتے ہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم کہہ دیجئے کہ آگے میں تمہارے سامنے ان کا کچھ حال پڑھ کر سناتا ہوں۔ ہم نے ان کو زمین میں اقتدار دیا تھا اور ہر طرح کے اسباب ہم نے ان کو عطا کیے تھے، تو وہ ایک راستے پر چل دیے، یہاں تک کہ وہ جب سورج کے ڈوبنے کی جگہ پہنچے تو اسے ایک دلدل والے چشمے میں ڈوبتا ہوا محسوس کیا، اور وہاں ان کو ایک قوم ملی۔ ہم نے کہا کہ ذوالقرنین، خواہ تم انہیں سزا دو یا پھر تم ان کے ساتھ اچھا برتاؤ کرو۔ انہوں نے کہا کہ جس نے بھی ظلم کیا تو ہم جلد ہی اس کو سزا دیں گے، پھر وہ اپنے رب کے پاس لوٹایا جائے گا تو وہ اسے سخت عذاب دے گا، اور جو کوئی ایمان لایا اور اچھے کام کیے تو اس کے لیے بدلے کے طور پر بھلائی ہے، اور ہم بھی اپنے برتاؤ میں اس سے نرم بات کریں گے۔ پھر وہ ایک راستے پر چل دیے، یہاں تک کہ جب سورج نکلنے کی جگہ جا پہنچے تو انہوں نے اسے ایک ایسی قوم پر نکلتے دیکھا کہ ان کے اور اس کے درمیان ہم نے کوئی آڑ نہیں رکھی تھی۔ یہی ہوا، اور ان کے پاس جو کچھ تھا ہم کو اس کی پوری خبر تھی۔ پھر وہ ایک اور راستے پر ہو لیے،
यहाँ तक कि जब वो पहाड़ों के दरमियान पहुंचे तो दोनों के बीच में उन्होंने एक कौम पाई जो गोया कोई बात समझती ही नहीं थी। वो बोले, ए जुल्करनैन, यकीनन याजूज माजूज ने जमीन में फसाद मचा रखा है, तो क्या हम आपको कोई सामान दें कि आप हमारे और उनके दरमियान कोई रोक बना दे। उन्होंने कहा कि जो मुझे मेरे रब ने ताकत दे रखी है वो बहुत बेहतर है, बस तुम मेहनत से मेरी मदद करो, मैं तुम्हारे और उनके दरमियान एक मजबूत दीवार बनाए देता हूँ। तुम लोहे की चादरें मुझे ला कर दो। यहाँ तक कि जब उन्होंने पहाड़ों के दोनों सिरों को मिला दिया तो उन्होंने कहा कि धोखो। फिर जब उसे अंगारा बना दिया तो कहा कि मुझे दो, मैं इस पर पिघला हुआ तांबा डाल दूं। बस वो याजूज और माजूज ना ही उस पर चढ़ सकते थे और ना उसमें नकब लगा सकते थे। जुल्करनैन ने कहा कि ये मेरे रब की मेहरबानी है, फिर जब मेरे रब का वादा आ पहुंचेगा तो वो उसको रेजा रेजा कर देगा और मेरे रब का वादा सच्चा है और उस दिन हम उनको इस हाल में छोड़ेंगे कि वो सब एक दूसरे में मिल जाएंगे और जब सूर फूका जाएगा तो हम उन सब को जमा कर लेंगे और उस रोज दोजक को हम काफिरों के बिल्कुल सामने ले आएंगे जिनकी आंखों पर हमारी नसीहत से पर्दा पड़ा हुआ था और वो सुनने की सलाहियत नहीं रखते थे। क्या फिर भी काफिरों को ये ख्याल है कि वो मुझे छोड़कर मेरे माबूदों को कारसाज बना लेंगे? यकीनन हमने दोजक को काफिरों की मेहमानी के लिए तैयार कर रखा है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह दीजिए, क्या हम तुम्हें बताएं कि कामों में सबसे ज्यादा घाटा किसने उठाया? ये वो लोग हैं जिनकी कोशिशें दुनिया की जिंदगी में बेकार गईं और वो समझते रहे कि वो बहुत बेहतर काम कर रहे हैं। यही वो लोग हैं जिन्होंने अपने रब की निशानियों और उसकी मुलाकात का इनकार किया तो उनके सब काम बर्बाद हो गए। तो हम कयामत के दिन उनके लिए कुछ भी वजन उठा न रखेंगे। उनकी सजा वही दोजक है, इस वजह से कि उन्होंने इनकार किया और उन्होंने मेरी आयतों का और मेरे रसूलों का मजाक बनाया। हाँ, यकीनन जो ईमान लाए और जिन्होंने अच्छे काम किए उनके लिए मेहमानी के तौर पर जन्नतें होंगी। वो हमेशा हमेश उसी में रहेंगे, उसे छोड़कर कहीं जाना न चाहेंगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह दीजिए कि अगर समंदर मेरे रब की बातें लिखने के लिए रोशनाई बन जाए तो यकीनन समंदर खत्म हो जाएगा और मेरे रब की बातें खत्म नहीं होंगी, गरचे हम उस जैसा और समंदर क्यों ना उसकी मदद को ले आएं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह दीजिए कि मैं तो तुम्हारे जैसा एक इंसान हूँ, मेरे पास ये वही आती है कि तुम्हारा माबूद सिर्फ एक माबूद है, बस जो अपने रब से मुलाकात की आरजू रखता हो उसे चाहिए कि वो अच्छे काम करे और अपने रब की बंदगी में किसी को भी शरीक ना बनाए।